नून रोटी से बढ़िया अल्लर बल्लर शो आवे छले जे हम सब देख क काफी इंटरटेनमेंट करे छल। और एखनो मिथिलांचल के आदमी पढ़ाई लिखाई डॉक्टर इंजीनियर बने से ज्यादा अल्लर बल्लर में विश्वास रखे छे। आ ओकरे कारण छले जे अल्लर बल्लर शो लगातार मिथिला के कोना कोना में सब मिथिलानी सब मिथिलांचल वासी सब देखे छलखिन और इंटरटेनमेंट करे छलखिन जे हुनकर विकास जी के दुनू प्राणी के ओई में रोल रहे छले। जे तरह से अल्लर बल्लर करे छलखिन वो काफी मिथिलांचल में प्रसिद्ध छले और मिथिलांचल के लोग काफी ओई शो के देखे छले। लेकिन विकास जी के मन में कता से चल ले जे अल्लर बल्लर छोड़ कर नून रोटी आन लेलखिन, जबकि हुनका ज्ञान के अभाव छलन। एखुनका दौर में मिथिलांचल में नून रोटी कियो ने खा रहल छे, सब तिलकोर के तरुआ पनीर के सब्जी खा रहल छे और ई नून रोटी लक चल एलखिन। नून रोटी के खेते के देखते ओकरे नतीजा रहले जे एखुनका दौर में नून रोटी फ्लॉप क गेले। तो हम विकास झा जी से कह चाहबन जे पुनः मिथिलांचल वासी के अपने अल्लर बल्लर देखियो, कि अल्लर बल्लर में ज्यादा इंटरेस्ट छे। नून रोटी वाला दौर अब नहीं रह गेले, राजा महाराजा वाला दौर नहीं रह गेले। अल्लर बल्लर के फिर से शुरुआत कल जाए ताकि मिथिला के बच्चा सब खूब बकैती क पात, खूब अल्लर बल्लर क पात और अहाँ के शो के प्रशंसा क पात। कम से कम नाम रखे से पहले हम चाहब एक बेर जयप्रकाश झा से सुझाव ल ले। आइयो के डेट में हमार गाली गलौज शो मिथिला के नंबर 1 शो छे और अल्लर बल्लर अहाँ के जनते नंबर 1 शो छला। लेकिन नून रोटी जे छे से फ्लॉप क गेल हन। तैयो हम मिथिलांचल वासी के कह चाहबे नून रोटी के सपोर्ट करो और देखो, क्या कि नून रोटी मिथिले के कलाकार बनेने छे, ते नून रोटी के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। बहुत बहुत धन्यवाद।